छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज बूढ़ा देव यात्रा के रथ हमर सिमगा ब्लॉक के आसपास के गांव घूमिस। गांव वाले जम्मो सगा जन मिल के रथ के भव्य स्वागत करिन। भगवान बूढ़ा देव के आरती कर जम्मो अपन गांव ले पवित्र माटी रथ के हंडा म डालिन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन गांव वाले मन ला बूढ़ा देव यात्रा के उद्देश्य के बारे में बताइन अउ 18 अप्रैल के भारी संख्या म सकलाए बर नेवता दिन। जौन हिसाब से बूढ़ा देव रथ यात्रा ला जम्मो छत्तीसगढ़िया समाज से सहयोग प्राप्त होवत हे, लगत हवय कि 18 अप्रैल के पूरा रायपुर शहर जाम हो जही। ग्राम बनसाकरा में किसान कांग्रेस प्रदेश अध्यक्ष रामविलास साहू जी रथ के स्वागत अउ पूजा अर्चना कर गांव के महामाया के पवित्र मंदिर ले माटी रथ के हंडा म डालिस। रथ पहुंचिस ग्राम खड़ुआ अउ बाबा अगमदास के पावन मंदिर ले एक मुठा माटी लीन। अब आप मन जेन व्यू देखत हव, ये गुरु रुद्रदेव जी के बंगला बनत हेवय अउ जोड़ा जैत खाम में सादा झंडा लहरावत हे। ग्राम दुलदुला में भगवान बूढ़ा देव की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। ग्राम दुलदुला में के सरपंच मनमोहन बंजारे अउ जम्मो गांव वाले मिलके रथ के जोरदार पटाखा फोड़ के बाजा गाजा के साथ स्वागत करिन। तेली, कुर्मी, राउत, नाऊ, धोबी, कोष्टा, कलार, आदिवासी, सतनामी, एमा हमन बंटे हुए हैं। एकर वजह से हमर शोषण